लखन सिया रामचंद्र की जय। जय। मातेश्वरी सीता मैया की जय। पवन सुत हनुमान की जय। भरत प्रिय राम चंद्र। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो। आवा मोर दाई ददा हो, कलयुग में कालिका के विशेष महत्व हे। अउ उही माँ काली आदि भवानी के आराधना करत श्री मधुमारुति मानस मंडल ग्राम गोजी राजिम के लइका मन के प्रथम प्रस्तुति आप सबो के श्री चरण में सादर समर्पित। काली कहिथे वो दाई, महामाई कहिथे, अम्बे कहिथे वो मैया, जगदम्बा कहिथे माँ। काली कहिथे ओ माई कहिथे ना, अम्बे कहिथे ओ जगदम्बा कहिथे ना। ए, काली कहिथे ना, अम्बे कहिथे ओ जगदम्बा कहिथे ना। काली कहिथे ना, माई कहिथे ओ माँ, अम्बे कहिथे ओ जगदम्बा कहिथे ना। ए, काली कहिथे ना, अम्बे कहिथे ओ जगदम्बा कहिथे ना। पापी के नाश करैया माँ, धर्मी के भार हरैया माँ। पापी के नाश करैया माँ, धर्मी के भार हरैया माँ। पापी के नाश करैया माँ, धर्मी के भार हरैया माँ। पापी के नाश करैया माँ, धर्मी के भार हरैया माँ। तोर महिमा भारी हे। तहीं काली तहीं आदि भवानी अउ तहीं अम्बे अम्बालिका। काली कहिथे ना, माई कहिथे, अम्बे कहिथे ओ जगदम्बा कहिथे ना। ए, काली कहिथे ओ माँ, अम्बे कहिथे ओ जगदम्बा। ये मैया, सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी ओ माँ। शिव शंकर के नारी हो, शिव शंकर के नारी। ये मैया, त्रेता में तैं सीता कहाए, रामचंद्र के नारी ओ माँ। रामचंद्र के नारी। ये मैया, द्वापर में द्रौपदी कहाए, पांच पांडव के नारी ओ माँ। हे रामा, मुखिया मुख तो सहित विवेक हो रामा, रामचंद्र के नारी ओ माँ। पापी रावण नाश किए तुम, जग में भये न्यारी हो माँ। तोर महिमा भारी हे काली कहिथे ना, महामाई कहिथे, अम्बे कहिथे ओ, जगदम्बा कहिथे। अम्बे कहिथे ओ, जगदम्बा। काली कहिथे ओ, महामाई कहिथे। अम्बे कहिथे ओ, जगदम्बा कहिथे। बोल दुर्गे मैया की जय। बोल शंकर भगवान की जय। परम आदरणीय संत समाज, ये छत्तीसगढ़ के दुलौरिन कोरा में बसे ग्राम खिसोरा, इहाँ के पावन धरा धाम में निवास करइया वात्सल्यमयी, करुणामयी, ममतामयी माँ कौशल्या, सुमित्रा, कैकेयी, सुख महतारी मन ला, माँ सीता, माँ द्रौपदी स्वरूप इहाँ के जम्मो दीदी मन ला, राजा दशरथ तुल्य पिता स्वरूप इहाँ के जम्मो बुजुर्ग सियान मन ला, अउ राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न स्वरूप इहाँ के आयोजक समिति के जम्मो नौजवान भैया मन ला, संग संग ए मंच ल गति देवइया परम आदरणीय, परम सम्माननीय संचालक महोदय जी ला, अउ बाहर से आए हुए समस्त आध्यात्म प्रेमी, सत्संग प्रेमी, मानस प्रेमी, मानसविद संत मन ला, बाहर से आए हुए समस्त नारी शक्ति महतारी मन ला, अउ ग्राम खिसोरा के डीह डोंगर के जम्मो देवी देवता ला, ये नीरा अबोध अज्ञान लइका मन के तरफ ले कोटि कोटि प्रणाम पहुंचे। बोल सियापति रामचंद्र की जय। त आप मन सब झन बइठे, ते मन सब भात साग खा खा गे हो दाई हो। आय, कोन नी खान कथे गा? नी खान, ते दाई हरस। माई लोगन ला पूछत हों भाई, मर्द डहर ले आवाज कइसे आथे? अच्छा, ये नी खाहूं कहाथे। अच्छा, नहीं, नहीं, ये खाना वाना खा के भाई, तब ओकर बोड़री बने ऐंठाही हो। फेल होथे ना, बोड़री ऐंठना रथे, थोड़ा गड़बड़ खाथे। आहो, चलो, ठीक। लेकिन एक बात हे, मोर निवेदन करत हों मोर दीदी हो, मैं ना बताहूं कम, पूछहूं जादा। ठीक हे, मैं हा बताहूं कम, पूछहूं जादा। अउ आपे मन के बात नहीं हे, एमा समझ में एकर बइठे मोर आँखी कले दिखत नहीं, पूरा दिखत मोला, कोन कते कर हे, ये सब नजर में आत मोला। कते कर चंदका हे, कते कर बने भरा हे, ये सब मालूम मोला, मोला इहाँ से दिखत हे। काबर मोर जो उद्देश्य लिखा हे, का लिखा हे? मानस के माध्यम से वर्तमान परिस्थितियों का अवलोकन कर सुधार एवं जन जागरण। आज बाकी वर्तमान में जो चलत हे तेन, बाबा तुलसीदास जी में लिखे हे तेन। आप इही कले पहली तुलना कर लो। अभी के तारीख में राम नाम में छट्टा, नाचा गम्मत में डट्टा, राम नाम में उंघासी, नाचा गम्मत में हांसी। अभी हमन ला परघाल के रहिथे, गुदुम बाजा वाला मन का बजिस मास्टर, हैं? लाली लाली लजरा, मत बजा। अगर वही हो जाए तो देखबे मंच में सिकबिक सिकबिक मनखे रही गा। हाँ? सिकबिक सिकबिक मनखे रही। अउ का कथे बाद में तुलसीदास जी बड़ा एक एक शब्द हमर जीवन बर लिखे सदनो। सोई परत्र दुख पाइए और सिनि धुनि धुनि पछताई। कालहि कर्महि ईश्वरहि मिथ्या दोष लगाई। भगवान मोर बर रूठ गे गा, तोर थोथना रूठ गे रे अंधरा, भगवान कोनो रूठही तोर बर। हैं? दाई ददा कोन अपन औलाद बर उठही मोर दीदी हो? कभी नहीं। हमर सोच ठीक नहीं हे। हम अपन सोच ला ठीक रखन सज्जनों। जब सोच ह ठीक रथे ना, तो बिगड़त काम घलो बिगड़ जथे, बन जथे जी। अउ न तोर सोच कोनो गलत रही ना, तो याद रखबे, तोर बनत काम बिगड़ जाही। अब ये प्रसंग हमला का कहाथे, जरा से देखे के कोशिश करो आप। हम तुलना करन वाला, चित्रकूट में भगवान राम भरत जी के सामने खड़े हे परमात्मा राम हा, अउ दोनों तरफ से समाज हे सज्जनों। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। बहुत पुराना गीत हे, पहिली आय रेडियो में। तो भरत भैया राम ला मनाए बर गे सज्जनों, अयोध्या नगरी के पूरा प्रजा गे हे, ओती ले जनक जी के जतक प्रजा, वो सब पूरा खलक उजर के गे रहा हे। भगवान राम के सामने बड़ा धर्म संकट रहिस सज्जनों, मैं करों तो करों का? भगवान राम सोच में पड़ गे, भरत के बात ला मैं टाल नहीं सकूं। अच्छा, भरत कोन हे? भरत ला आप राम के भाई मत समझो सज्जनों, सिर्फ और सिर्फ ओकर भाई मत समझो। भरत कोन हे? भरत वो संत शिरोमणि हे सज्जनों। दुनिया भगवान ला जपथन, लेकिन राम भरत ला जपथे। जग जपे राम, राम जप जेही, भरत सरिस को राम सनेही। एला तुलसीदास जी लिखिस काबर? का सादा कागज ला करिया करे बर लिखे होही गा? हैं? दुनिया राम ला जपथे ते राम भरत ला जपथे, बस। नहीं, ऐसे मत समझो आप। एकर अर्थ का हे? एकर अर्थ हे सज्जनों कि दुनिया भगवान ला जपे जपथे, लेकिन भगवान ला घलो संत ला जपना पड़थे। संत हे सज्जनों तभे भगवंत हे, संत नी रही तो भगवंत कहाँ रही? एकर सेती भरत भैया सामने खड़े हे ना, तो परमात्मा ल घलो सोच पड़ गे कि मैं करों तो करों का, का बोल दिही। वहां वशिष्ठ महाराज जी गुरुजी भी हवे। ये सब चीज ला देखते हुए सज्जनों अब सोचना पड़थे कि ये भरत जो बोलना चाहत हे, ये भरत के बात ला राम कैसे काटही कि नहीं काटही, एकर चिंता कोन ले? देवता मन। ये देवता मन के ही सब करस्तानी हे सज्जनों। देवता मन ही भगवान राम के राज्याभिषेक होत रहिस ना, रामराज होत रहिस हे, ओला इही मन काटे। नहीं, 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 अगर ये इहां कोनो रहि गे, त फेर रावण ला मारही कोन? ये अगर इहां रहि गे, त फेर ओती सबरी घलो देखत हे, केवट घलो देखत हे, ओकर कर जाही कोन? ये बहुत सारा बात, धर्म संकट में परमात्मा राम पड़े हुए सज्जनों। और भरत वो भैया हरे, जेकर बात ला राम काट नहीं सके। जीवन में सज्जनों, भगवान भक्त भर के बात ला और संत भर के बात ला कभी नहीं काट सके। भगवान राम बोल भरत, ऐसे बोले हे वशिष्ठ महाराज जी, भरत जी के बात ला बोल दिस। और का बोल दिस भरत जी के बात ला कि देखो राम, आप एती आगे हो ना, पूरा अयोध्या शमशान की तरह होगे राम। भरत ला मैं बार बार बोले हूं कि राजगद्दी संभाल ले भरत। भरत, तोर पिताजी के बात ला मान के राम बनवास चले गे बेटा, एक काम कर, तोर माँ तोर बर ए राजगद्दी ल मांगे हे भरत। सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देहु एक बर भरतहि टीका। तोर माँ तोरे बर ए राजगद्दी ल मांगे हे बेटा, एला तैं स्वीकार कर ले। भरत किहिस नहीं प्रभु, नहीं गुरुदेव, मैं नहीं करों। काबर जी? नहीं, वो मांग लिस, मांग लिस। मोला एक बात बता दे गुरुदेव। भरत प्रश्न खड़ा करे सज्जनों, गुरुदेव मोला एक बात बता दे। माँ कहाथे, वो माँ कहना बंद कर दे। देखो तो मोर दाई हो, सुनो मोर बात, सुन लो थोड़ा सा। काय? तो बीच गोठियाबे बर मत भैया, हैं? हाँ, मैं निवेदन करत हूँ आप सब ला, औलाद ला संपत्ति देना कोई जरूरी नहीं है सज्जनों, ओला संस्कार दे। बड़े बड़े संत मन लिखे काबर हे गा, पूत कपूत तुका धन संचय, अपूत सपूत तुका धन संचय। बेटा अगर बढ़िया है ना, तो तोला कारी पसीना चुचवाए के जरूरत नहीं है, वो अपन कमा लिही, बना लिही। बेटा अगर बढ़िया ना भैया हो, बेटा अगर बढ़िया ना दाई, तो तोर करायन छानी असन घर ला घलो ना, वो दू मंजिला टांग दिही। एला बढ़ा नहीं, गड़बड़ होथे, मोर रोज चलना दादा, मोर रोज। अउ अगर बेटा कोनो घटिया हे ना दाई, बेटा कोनो घटिया हे ना, त तोर करोड़ों जायदाद नी बांचने वाला, कोरिया देवता बरोबर सोही दी। हाँ? दिन भर राम राम अउ सांझ किन बर एक पौवा कही त मरबे त बांचबे ते। कइसे दीदी हो? हाँ? कइसे कटर पे ओकर सामने ते हो? हाँ? जय जय श्री राम। कहाँ जाथस बेटा? रामायण डहर जात हों पापा। 7 के बजत ले जय जय श्री राम। 8 बजे तहन 250 ग्राम मर। सकबे ओकर संग में? नहीं, बिल्कुल नहीं। तो मोर के एक अर्थ का हे कि बेटा अगर संस्कारित हो जाए ना, तो ओमे दुख के बात नहीं हे। तो भरत जी प्रश्न खड़ा कर रहिस, काकर करा? वशिष्ठ जी कर। अउ वही बात आज वशिष्ठ जी ओकर कर रख दे। वशिष्ठ जी ल कथे, गुरुदेव, हाँ, जेन ल मोर माँ कहाथस ना, वो दू ठन वरदान मांगे ना। पहिली मोर बर राजगद्दी मांगे ना, हाँ। अउ दूसरइया राम ला 14 बरस के बनवास मांगे ना, हव। त ये बता, पहिली मांग ला पूरा करे जाथे कि दूसरइया मांग ला पूरा करे जाथे? वशिष्ठ कथे, पहिली मांग ला। त कहाँ हे? हैं? कहाँ हे, बता ना भाई। भाई, पहिली मांग ला पूरा करे जाथे, त मैं राजगद्दी में बइठ जातेंव, अउ मैं राजगद्दी में बइठतेंव, तेकर बाद राम के बनवास होतिस या नहीं होतिस, वो बाद के बात हे। त पहला वरदान ला पूरा नहीं करे गुरुदेव, अउ दूसरा वरदान ला कइसे पूरा करा देव आप? वशिष्ठ चुप रहि गे गा, कुछ नहीं बोल सकिस, कुछ नहीं बोल सकिस। फिर वशिष्ठ ल कथे, गुरुदेव, आप एक चीज बता दो मोला। का चीज? जब काकरो माथ के लिखाए, विधाता के लिखाए, माने ब्रह्मा के लिखल ते काट सकथस, त राम के बनवास ला कैंसिल काबर नहीं करेस? अरे, का बात हे भाई? बात ये हे रे सज्जनों, काबर ये ब्रह्मा के बेटा वशिष्ठ जी, अउ ये रघुकुल में पुरोहिती करत हे। भगवान ब्रह्मा ओला बोले, देख, अरे बेटा वशिष्ठ, ये ते इहें रहे रहा, एक दिन फिर पूर्ण ब्रह्म इहिंचे आने वाला हे, इहाँ ले हटबे मत। अउ जतेक ओकर वंशज आथे ना मोर दाई दीदी हो, एकाध झन के वंशावली रथे, जेकर घर एक झन लइका, मने एक एक झन लइका होवत आथे। जेकर घर एक झन चेंदवा हे ना, त ओकर परिवारे चेंदवा आथे। जेकर परिवार में पेटलू हो गे ना, त ओकर पूरा परिवारे पेटलू होत आथे। वंशावली रथे। राजा दिलीप के सज्जनों, ओकर ना छठवां जो भांवर हे, बिहाव होथे, तेमे ओकर मौत लिखा रहिस हे। चलत रहिस बिहाव, वशिष्ठ महाराज जी देख डरिस ओकर जन्म पत्रिका, दौड़त गिस कहाँ? भगवान ब्रह्मा करा। अब भगवान ब्रह्मा कर जाके कथे, बाबूजी, काय? कइसे गा, का का बोले ते? अउ देख, ये छठवां भांवर ओकर मौत लिखा हे, अउ इही कले मर जही वो हा, त रघुकुल सिरा जही। फेर मोर कहाँ होही गा पुरोहिती हा? अरे सही बात हे रे, वाकई बात हे, वशिष्ठ सही बोले बेटा। ओला काट दिस वो, ओला काट दिस, ओकर बाद ओकर बिहाव होहे। भरत कथे, जब ये बात ला ते कर सकथस, वो ब्रह्मा के लिखा ला, त ये राम के बनवास ला ते काबर नहीं काट सके, कइसे कैंसिल नहीं करे? वशिष्ठ सोच में पड़ गे सज्जनों, उत्तर दिस त फेर, भरत, ये बात नो हे बेटा, बात अइसना नो हे। तो काय तेला बता मोला। तब सुनहु भरत भावी प्रबल, बिलख कहे मुनिनाथ, अरे हानि लाभ जीवन मरण, जस अपजस विधि हाथ। बेटा, ये हानि लाभ जीवन मरण यश अपयश, ये मोर ददा के हाथ के नो हे, विधाता। काकर हाथ हे? बोले विधि के हाथ हे। त विधि कोन हे? विधि राम हरे सज्जनों, ये विधि हरे राम, अउ ओकरे सामने खड़े हे। भरत जी चुप रहि गे, वाह, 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 वाह गुरुदेव, बहुत अच्छा उत्तर देव। अरे विधि जे ब्रह्मा विष्णु महेश ल बनाए, ओकरे सामने प्रश्न खड़ा होए सज्जनों, अउ कहत का हे? देखो राम, भरत जी कुछ बोलना चाहते, ओला आप प्रेम से सुन लो, फिर आपके का विचार हे, का जवाब हे, आप बताओ। राम कथे, ते काबर बोलत हस गुरुदेव? ये बड़ गड़बड़ हो जाही। भरत, आप बोलो जी, का बोलना हे, आप बोलो। अउ भरत जी के जब बात चालू होइस न सज्जनो, तो दोनों समाज सन्न रह गे एकदम। चलो, अउ ये मेर राम ना भरत जी समझाय के कोशिश करे सज्जनो, मुखिया मुख सो चाहिए, खान पान सो एक। ढेर सारा प्रश्न करथे कोन? भरत जी। अउ प्रश्न के जवाब में भगवान राम का जवाब देथे, उही जवाब में के जवाब हरे। चलो, एक भजन फिर बाद में बताय के कोशिश करथन एला। बोल सियापति रामचंद्र की। भजन बिना जी सतसंग बिना गा, भजन बिना रे संगी सतसंग बिना, जनम गयो रे हरि भजन बिना। बीते रे उमरिया भजन बिना, भजन बिना जी सतसंग बिना गा, भजन बिना रे संगी सतसंग बिना। भजन बिना जी सतसंग बिना गा, भजन बिना रे संगी सतसंग बिना। अरे मनवा, ये घट अंदर सात समुंदर, सातों में 9 लाख तारा। ये घट अंदर सात समुंदर, सातों में 9 लाख तारा। गहरी नदिया नाव पुराना, कोन हे खेवनहारा। भजन बिना जी सतसंग बिना गा, भजन बिना रे संगी सतसंग बिना। जनम गयो रे भजन। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। मुखिया मुख सो चाहिए, खान पान सो एक, पाले पोसे सकल तुलसी सहित विवेक। बिल्कुल साधारण से अर्थ पहिली लेथन सज्जनों। ए दीदी हो, एमे पुटुर पुटुर गोठियात हों, मोर आँखी जुगुर जुगुर दिखत हे, हाथ एती तेती करत हे, ये का चीज के सेती करत हे? हैं? जब भरे मियाना अउ तब निकले गियाना, ठीक हे ना? ये मुंहू डहर ले भोजन कोनो नी जाही ना, त एक दिन का दूसरइया दिन के बाद आँखी कान ला लड़ेर देबे, मुंह कान सब चले जाही, हाथ वाथ सब शिथिल। ठीक हे नी? होही कि नी होही? हाँ, तब जो मुखिया होथे ना, वो कैसे होना चाहिए? भगवान राम के सामने भरत भैया प्रश्न खड़ा करिस, मैं कैसे चलाऊं भैया राजपाट ला, काय काय बताथस? भगवान राम कथे, भरत, जे अपन दाई ददा के प्रातः काल उठ के रघुनाथा, अब मात पिता गुरु नावई माता। वो लिखा के रामायण भर में माड़ गे, करने वाला कोई नहीं आज के तारीख में। कोई करथन? सबके एक हे। कथनी करनी भिन्न जहां धर्म, कथनी करनी भिन्न जहां धर्म नहीं, पाखंड वहां। आज के जमाना वैसना नहीं है अब। लेकिन भरत भैया ल बतावत का हे भगवान राम ह? देखो सज्जनों, रामायण में जो कुछ भी लिखे, जैसन भी लिखे, कोई ऐसे लकीर नहीं है सज्जनों, जे हमर जीवन से, हमर परिवार से संबंध नहीं रखे। हम एला ना, एला आचरणीय ग्रंथ के, काबर के? एक बात तो देख लो, मानस ला का बोले? मानस दर्पण। रामायण रट लेना कोई बड़ी चीज नहीं है। मैं बहुत रामायण रटी है, देख रहे सज्जनों। का मतलब यार, रामायण ला रट रहे से एक ठन लाइन के बारे में ते खोज नहीं कर सकत, ना करवा नहीं सकत, त का मतलब के भाई? नहीं, रामायण रटे ले का हो जाएगा? एकर सेती कहात हूं दाई हो, ध्यान से मैं देख, ये प्रैक्टिकल करके देख एक चीज का, का बोलत हे भगवान राम ह, अउ स्वयं का करे भगवान ह? भगवान जो करे वही बतात हे। प्रातः काल उठ के रघुनाथा, मात पिता गुरु नावही माता। वो कहे भर नहीं है, वो करके देखाय हे। प्रैक्टिकल करे सज्जनों, प्रैक्टिकल। अच्छा, ये दीदी हो, मोटा देखो तो नहीं देखो, ये कर अंधियार पर गे ना, मोला समझ नहीं आत। रहा, मैं स्वयं प्रैक्टिकल चेत करत रहा, मैं प्रैक्टिकल करके पहली बता, मोटा देखत रहा। मैं का कह रहे हूँ, मैं घेरी बेरी पूछूं कह रहे हूँ नहीं। हाँ, मैं पूछे के चालू करत हूँ। देखा, ये मुखिया मुख सोचाई, देखत रहो आप। ये लाइन भर ला त पढ़ा ना, वही भर ला त समझ ला, त ऊपर देखे जाई। अतकी समझ में आ जाए, सब कुछ समझ में आ जाए हमला। चलो, हाँ, ये का हे? हे भगवान, नी गोठियाव का इहाँ के मन को? गोठियाव तो नहीं गोठियाव? नहीं गोठियाव। मान ले कोनो गोठियाए के विचार नहीं होई ना, तो ओकरो उपाय हे मोर करा। गोठियाए के विचार नहीं होई ना दीदी हो, ऐसे टेटका बरोबर मुड़ी नीचे हला दूं ना, मैं जान डरूं। ठीक है? हाँ, तब चलो देखो, मैं स्वयं प्रैक्टिकल करत ना, भगवान प्रैक्टिकल करे, तेकर बाद में बोलत, सिर्फ फोकट छाप नहीं बोलत। हाँ, चलो बताओ, ये काय? हमर छत्तीसगढ़ के काय वो मर्यादा हरे त नो हे? हैं? हमर हिंदू धर्म के काय हे? हाँ, मर्यादा हरे नहीं। हाँ, हमर भारतीय संस्कृति के कतेक बड़े चीज हे। अब तो ना, अब तो मैं देखथों ना गा, वो सियाने दाई मन भला देखथों, कपन मुंह ढांके। अब के तो बेटी बहू आहे ना, वो पूरा चेथी तक आ गे उनकर लुगरा। का 2-4 साल बाद में ढांकही ददा, का फेंक दिही, त उही मन जाने। अच्छा, हम प्रतियोगिता मंच के चलने वाला हन। अभी फिर हम प्रतियोगिता मंच ले हन खैरागढ़ ले, फिर जाबो काली। आज हमला 4-5 दिन हो गए, 2-3 दिन हो जाना है हमला। प्रतियोगिता मंच में जाबे ना गा 12 बजे, इहन बढ़िया बेरा में बैठे ना गा, 12 बजे रात की जाबे प्रतियोगिता मंच में कौन रही? कौन रही जी? हैं? प्रतियोगिता मंच में 2-4 झन दाई मन रथे गा, 2-4 झन भैया मन रथे, पाछू डाहर निर्णायक गुरुजी मन, ओमन ठेका ले रथे, बेचारा संचालक गुरुजी रथे, अउ कौन रथे? ये माइक वाला मन रथे, कोनो रथे गा? 12 बजे रात की जाबे त ते चल देबे जी, ओड़ल दे बिन पैसा ले चल देबे ते। नहीं जा सके ना, हमला मालूम है। नहीं जाए ना, बिन पैसा ले कैसे चली? 12 बजे रात की बैठे। अब तो हमार तो मजबूरी, हम बैठ गए हैं। बोलना तो पड़ी हमला। 12 बजे रात के गांव के नाम ला नहीं लेंव भाई, गांव के नाम लेना अच्छा नो। अब मैं मस्त बैठे हूँ गा, अब बैठे हूँ ना, 6-7 झन दाई मन मस्त आगू में बैठे रहिस हे, ऐसे। अब मैं का कहत हूँ, बढ़िया मस्त सुनत हे, अब सुनत रहिस भाई। अब प्रसंग का मिले रहा है मोला? प्रसंग, हाँ, प्रसंग का मिले रहा है? रे नृप बालक काल बस, लक्ष्मण परशुराम संवाद मोला मिले रहा है। का गा? अब बैठे 6-7 झन दाई मन, क्या गजब के सुनत रहा है, ऐसने मस्त मुड़ी ढकाय रहिस हे। त मैं रे नृप बालक ला बोलत हों गा, अउ क्या गजब के सुनत दाई मन। मैं कथों तोर आसन कैसे डोलत हे? हैं? मैं बने मुड़ी ढांके का, अउ मैं बोलत हों, वो मुड़ी का ढांके भैया, तरी तरी खर्राटा मारत हे, मैं बोले जाओ भैया। ऐसने गलती मत करहू कहा मैं, ठीक है ना? तब मुखिया मुख सोचाई। देखो सज्जनों, भगवान राम का कहथे भरत ला, देख भाई भरत, जे अपन माता पिता के अगर चरण के आसरा करथे, बिना विश्वास करथे, जे अपन गुरुदेव ऊपर के विश्वास करथे, जे आदमी अपन से बड़े के आदर सम्मान करथे, जे मर्यादा में रहि के अपन जीवन यापन के, मने अपन जीवन के दिनचर्या हे, ओमे बड़े के जो सम्मान हे, ओला शामिल करके हमेशा मर्यादित रथे, वो आदमी बर घर चलाना या समाज चलाना कोई बड़े चीज नो हे। अच्छा, ठीक हे भैया, पर ये तो बता दे मोला बड़े भैया, अरे समाजे चलाना भर थोड़ी नहीं मोला, तो वो देख बड़े राज चलाना हे तो सिर्फ एक झन ला थोड़े चलाना हे, या सिर्फ अरे साधु हे, संत हे, नौकर चाकर, सिपाही सिपाही, सारी चीज, चिंता मत कर गा, गुरुदेव के कृपा रही ना, तहन सब हो जाही। हाँ, हाँ, ओकरो से मोर काम नहीं चले बड़े भैया, नहीं हो सके। हे परमात्मा, मोला कोई आधार दे दे, मोला कोई आधार। भगवान राम कथे, आधार के जरूरत नहीं हे जी। देख भरत, जैसे ये शरीर ला ते देख ले, ये मुख से जो भी खाए जाथे ना, मुखिया मुख सो चाहिए, खान पान सो एक, अर पालै पोसै सकल अंग, तुलसी सहित विवेक। सज्जनों, भोजन जो कुछ भी करथन ना, खट्टा मीठा जो भी भोजन होथे, कड़वा, मगर ओकर सबो जगह संचालन अलग-अलग होथे। देखो सज्जनों, हमला दर्द के दवाई खाना हे ना, यहाँ नख में दर्द होथे, गोली कहाँ खाथन? मुंह में, ठीक हे ना? पेट में दर्द होथे, गोली कहाँ खाथन? मुंह में। त वो दर्द ना, जेकर दर्द हे, उहिच कर जाही, दूसर जगह नहीं जाए। ओकर असर कहाँ जाही? जेकर दर्द होथे, ते करा। त ये कइसना जाथे? तुलसी सहित विवेक। ध्यान रखो सज्जनों, ज्ञान हे तब विवेक होना चाहिए, धन हे तब परमार्थ होना चाहिए, ताकत हे तब पुरुषार्थ होना चाहिए। अरे तोर ज्ञाने रहे ल का होही जी? ज्ञान मान जहाँ एको नाही। तब ये हमर जीवन में मुखिया मुख सो चाहिए, मुख से ये कले तुलना करिस हो। भगवान राम कथे, भाई भरत, मुखिया, ये मुख के कारोबार वइसना कुछ नहीं। एक दिन एक झन बड़ा अच्छा बतात रहा, एक झन संत हे, एक झन का किहिस, अरे यार, जतका कुछ करथन ना, हमन करथन, अउ जमा कहाँ होथे? पेट में। हाँ, सही बात तो हे। तब अक्कल लगे नहीं मन, ए यार, एक काम कर, हाथ, ओए, भात साग आही त ते सानबे मत। अच्छा, ठीक हे। मत सानबे ते, न उठाबे घलो मत। अच्छा, ठीक हे। उठा के मुंह में लाबे तक मत। ठीक हे। आखिर कथे एक काम करबे, ये हाथ कोनो गड़बड़ करे ल धरही ना, त ते अइसे मुंदा जाबे, देखबे मत। अच्छा, वो भी ठीक हे। वो किहिस ठीक हे, तैयार हे। नाक ल ते एक काम कर ते, सांस लेना बंद कर दे। बंद तो कर दूं, मगर का होही का ए पार कथे? अरे होही का? अब एमा सब हड़ताल करे के चक्कर में, काबर? जतेक खाथन यार, हाथ कथे मैं मेहनत करथों, मैं उठा के ला देथों, आँखी कथे मैं देखथों, कहीं बात होथे तेला ये सुनथों, नाक कथे मैं सांस लेथों, तब ये पोटोर पोटोर करत हे, नित कब के सुखा जातिस। एमन हड़ताल के चक्कर में रहि गे, हड़ताल के चक्कर में रहिस ना, पेट कथे तुमन जो करना हे करत। नाक कथे यार मैं कुछ गड़बड़ करूं तब का होही? हाँ, रा, रा, ते अभी मत रह, रुक जा, रुक जा, रुक जा। अब दिन भर खाना बंद हो गे दाई, पेट ला कोई फरक नहीं पड़िस, मगर शरीर लल थर थर, या आँखी अइसे अइसे करे ल धरे। अरे, कइसे करथस जी? कोन जनी जी, कइसे होत हे जी? मुंह ल कथे कइसे? तुमन का जानो जी, मैं का जानूं? मोर का काम? ओई रे ते चाप के डाले भीतरी डहर। ओई रे ते चाप के डाले भीतरी डहर। मगर ये टंकी में जब तक नहीं आही ना दाई, ये सबो काम करने वाला नहीं हे। जब तक ये भीतरी में नहीं आही ना, त कोन ला का ताकत देना हे? तुलसी सहित विवेक। कहे भरत भैया, ये सब कुछ हो सकथे, लेकिन विवेक के साथ पूरा प्रजा ल कइसे चलाना हे? जइसे मुख हे, खाथे सब कुछ, लेकिन विवेक के साथ गोड़ ला का चाहिए, हाथ ला का चाहिए, आँखी ल का चाहिए, कान ला का चाहिए, ये चुंदी ल का चाहिए, ये चमड़ा ल का चाहिए, ये सब चीज ला विवेक के साथ ओकर पूर्ति करथे। अइसने तोला रखना हे ये परिवार के लिए, काय के लिए? वो राज के लिए। भरत कथे, जतका बतात हस ना भैया, मोर समझ नहीं आय। तो का चाहिए बोल भाई? तो ओकर पहिली बातचीत होय रहिस सज्जन, ओकर पहिली होय रहिस का? भैया, जब गुरुदेव किहिस ना तो किहिस ना, ना, देखे बिन रघुनाथ पद, जी के जरनी न जाए। भरत देखो तो एला कथे सज्जनों संत, एला कथे समर्पण के भावना। प्रभु, ये गुरुदेव, ये राज मोर दाई जरूर मांग दे, लेकिन उचित नहीं है। का? सब संपत्ति रघुपति के आही। हमन मोरे कथन दाई, मोर, भूल के मोर मत कबे। जेला हम मोर कहे ल धरबो ना, फेर गड़बड़ खा जाबे। मैं कहे ल धरबे ना, गड़बड़ खा जाबे। अपन आप में कुछ सोच। अच्छा, राय एक बात मोला याद आत हे, ये मोर बोली नो हे। अब ओ, ये दीदी हो, मैं घिर बेर पूछूं कहे रहेंव ना, चल, ये बताओ, ये कबीरदास के वाणी मोर नो हे ना? देख भरत भैया, देख कैसे क्या गजब के करके चलथे। अब ओ, अब तो पीसी के जमाना हो गे, सिल लोढ़ा काकर काकर घर हे वो? हाँ, त लेग जाहूं तुंहर सिल लोढ़ा ला। तक पान ते उठाए बर बोले जी कर, नहीं लेग जाऊं वो, उठाओ ना बाबू। हे भगवान। हाँ, हवे ना? अच्छा, ठीक, ले, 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 ओतकी चाल। अच्छा, लोढ़ा गोठियाथे, सुने हो? नहीं सुने हो? ओकरे बर तो कार्यक्रम होथे, उही सब जाने बर तो हे मन सब। लोढ़ा गोठियाथे, नहीं सुने हो? हाँ, रा, मैं बतात हूँ, कैसे गोठियाथे लोढ़ा हा? मैं नहीं बोलत हूँ, कबीरदास जी के बानी का, अपन मुख में करे बड़ाई, लोढ़ा कहे महादेव मोर भाई। ये कबीर के बानी। सिल में जो लोढ़ा माड़े ना, वो लोढ़ा एक दिन गोठियाइस, अब वो मंटोरा कथे, "काय रे लोढ़ा?" ऐसे किहिस। "काय रे लोढ़ा?" के सुनत हस? कथे, "काय?" "मैं हा, हाँ, अउ वो तरिया पार में जो माड़े ना, अतका मोट, अतका ऊंच शंकर भगवान, हाँ, वो अउ मैं, हमन दोनों झन सग्गे भाई अन।" अच्छा, का करबे, बेचइया गलती कर दिस मंटोरा। का गलती कर दिस? उही बात हे ना, बेचइया गलती कर दिस, मोला तुंहर घर बेच दिस, अउ ओला तरिया डहार बेच दिस। त तुंहर घर बेचिस, त ते सिल में मड़ा दे, अउ तरिया डहार लेगथे ना, अपन घर में नहीं लेगिस, वो पार में लेके गड़िया दिस। अब पार में लेके का गड़िया दिस, पूरा खिसोरा भर के जावत हे नहाए बर। दौड़ दौड़ के पानी लान के रुतोथे, बेल पत्ती चढ़ाथे, चौंड़ चढ़ाथे, ओमे अगरबत्ती जलाथे, गुलाल चढ़ाथे, भोंकर के पाँव परथे। अउ मोला, मोला रात दिन हरदी मिर्चा पीस पीस के घास डरे, एक आध दिन मोरो त पूजा करते, हैं? बड़े बड़े तिहार आथे, झेंझरी भर दाल ला ले आथस, हकराक पीस लेथस, चर्रस चर्रस बरा ल खा लेथस, अउ मोला, मोला पीठी सुद्धा छोड़ देथस। मोरो त एक आध दिन पूजा करते, भूल के पाँव मत परहू मोर दीदी हो, नी त आँखी कान चुरचुरा जी, बता देंव मैं। हाँ? त जेन मोर कहे लगी सज्जनो, मैं कहे लगे, फेर ओकर खैरियत नहीं हे। भगवान राम के सामने कथे, "प्रभु, ये सब से मोला कोई मतलब नहीं हे।" तब देख भरत, अभी भी मौका हे, अभी भी मौका हे, जा गा, हमर गुरुदेव हे, माता पिता के आशीर्वाद हे, प्रजा के संग में रबे, आराम से प्रजा चली। नहीं, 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 नहीं चले प्रभु, एकर से मोला कोई मतलब नहीं हे। का कथे, देख परमात्मा, सब कुछ हे, लेकिन भरत जी बोले का हे? भरत जी कहे का हे? देखे बिन रघुनाथ पद, जी के जरनी न जाए। और गुरुदेव के सामने के शब्द बोले, गुरुदेव, मोला राज नहीं चाहिए, मोला राम चाहिए। गुरुदेव, मोला पद नहीं चाहिए, मोला पादुका चाहिए। अच्छा, अच्छा, एक आध झन भरत जी ल पूछिस, कस गा, सही में ते एकदम यार बैरागी आदमी हस भाई, तोर जैसे त्यागी बैरागी हम आज तक नहीं देखेन, अइसना त्यागी बैरागी आज तक नहीं देखेन भरत। भरत कथे, ते गलत सोचत हस। कइसे जी? मोर जइसे लालची, मोर जइसे लालची ते दुनिया में नहीं पास। कथे, कइसे जी? का गलत? अरे गलत के का बात हे? हाँ, मैं बहुत लालची हूँ। तो बोले, का चीज के लालची हस? बोले, पद के लालची हूँ। कहाँ पद के लालची जी? तोला अयोध्या नगरी असन के तोला पद ल देवत हे, तेला ते छोड़ के, तो तोर से बैरागी, तोर से त्यागी कोन होही? भरत कथे, ते नहीं सोच पाता। बोले, का? कइसे? कहे, मैं एक नंबर के लालची आदमी हूँ। कइसे लालची हस जी? कहे, सुन, अयोध्या नगरी के राज के पद, एक पद, एक पद ना, ओला मैं रिजाइन दे देंव का, ओला लात मार देंव, बोले, जरूरत नहीं ओकर। त मैं एकर सेती कि मोला दो पद चाहिए, जहां दू पद मिलत हे, त एक पद ला कोन देखे? भगवान के दो पद हे, वो दो पद मोला चाहिए, मोला अयोध्या नगरी के एक पद नहीं चाहिए किहिस। ये भरत के जवाब निकलिस। और भगवान राम के सामने बोलथे, प्रभु। बोले, हाँ भरत, बोल। ते लाख बोलत हस राम, लेकिन नहीं बने का? मोरे राम, तोरे बिना जग सूना, सूना राम, तोरे बिना जग सूना। मोरे राम, तोरे बिना जग सूना, सूना राम, तोरे बिना जग सूना। मोरे राम, तोरे बिना जग सूना, तोरे बिना मोरे राम, तोरे बिना जग सूना, सूना राम, तोरे बिना जग सूना। मोरे राम, तोरे बिना जग सूना, तोरे बिना जग। ए राम, तरसत अखिया प्रभु जी, मन हे उदासीना, मन हे उदास। धड़कत चोला प्रभु जी, अखियाँ हे प्यासीना, अखियाँ हे प्यास। अखियाँ हे प्यासी, अखियाँ हे प्यासी। धड़कत चोला स्वामी, अखियाँ हे प्यासीना, अखियाँ हे प्यास। मोरे राम, तोरे बिना जग सूना, सूना राम, तोरे बिना सब सूना। मोरे राम, तोरे बिना जग सूना, सूना राम, तोरे बिना सब सूना, तोरे बिना सब सूना, सूना राम, तोरे बिना सब। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। देखो मोर दाई ददा हो, ए हमला बताना का चाहथे? भाई रथे ना त भार ला सहिथे सज्जनो। अरे संपत्ति त रहे ले कुछ नहीं होय। ए प्रसंग का बताना चाहथे हमला? आज के वर्तमान परिस्थिति में हमन का करथन? भाई सन संपत्ति के बंटवारा करथन, विपत्ति के बंटवारा कहाँ करथन हम? हैं? बांटे भाई परोसी, त रामायण में ही लिखाय हे गा। हैं? इहाँ रामायण पढ़त हन, घर में जाके महाभारत करत हन। कहाँ ले होही सज्जनो हमर रामायण पढ़ना सार्थक? सुंदर विचार करो, सुंदर इसका, अरे काला सुंदर। अब ओ, ए दीदी हो, सुंदर काला कथे वो सुंदर? कइसे भैया, सुंदर काला कथे? सुंदर, हैं? एकदम फक फक ले गोरी नारी, कांच के बने तइसे दिखत, वो सुंदर हे वो? ए भैया हो, आखिरी वाला मन, मत समझ मुन्नी देखत, मैं देखत हों। सुंदर काला कथे गा? एकदम फक फक ले गोरा नारा, जनु मुनु संगमरमर के बने तइसे दिखत हे सुंदर। ओकर थोथना सुंदर, वो कोई सुंदर हे वो? हैं? देखो, सुंदर मतलब, देखो दीदी हो, देख बे, बुरा मत मानो, हम बता दें, बोली थोड़ा कड़वा रथे, लेकिन हम सही बोलथन, हम बता दें। अब बिना प्रमाण के नहीं बोलन, प्रमाण रथे तेला बोलथन। सुन, देखो गा, कई झन ला ना भगवान गा इतना कारी बिलई बना देथे, इतना कारी बिलई, ते ओकर हाथ के कहीं खांव नहीं कबे भई ते, इतना कारी बिलई बना देथे भगवान। अब ओकर रचना हे, ओला ते का कर डरबे भैया, ओकर गढ़हल तो हे जी। हैं? इतना कारी बिलई बना दिही ना, ते ओकर हाथ के कहीं खांव नहीं कबे। मगर हाँ, जब हरदी मिर्चा पीस के जब साग रांधही ना, अरे वाह, अंगरी ले से चाटत चाटत ते चाब डरबे, इतना गजब के बनाथे। अउ कई झन इतना फक फक ले गोरी नारी दिखत हे, हाँ जी, फ्रिज में बंगाला, फ्रिज में मिर्चा, फ्रिज में धनिया, फ्रिज में नवलगोल, फ्रिज में फूलगोभी, फ्रिज में भांटा, साग रांधही त कांदा बरोबर तोर मुंह डहर नहीं जात हे। कइसे दीदी हो, हैं? त दिखब में चाम सुंदर, काम में ढमाका चुचरबे वो लगा। हैं? चरित्र सही होना चाहिए सज्जनों, चरित्र। कहे गे ना, हजार फूल कम है इस गले को सजाने के लिए, और सिर्फ एक गलती काफी है जिंदगी भर पछताने के लिए। राम, मोला तोर सिवा कुछ नहीं चाहिए, नहीं चाहिए राजपाट। मोर जतेक अकन बात रही, सब ला काट देव। सज्जनों, भरत के बात सुनिस तो सब देवता तरस गे, सोच में पड़ गे, का हो जाही। साफ साफ बोले भरत भैया, प्रभु, आप तीनों वापस जाओ, हम दोनों भाई जंगल में रबो। यहू नहीं हे ना, ते काम कर परमात्मा, लक्ष्मण जी ला और शत्रुघ्न जी ला अयोध्या नगरी भेज दे, मैं आपके साथ में रहूं। कोई चीज स्वीकार नहीं करिस परमात्मा। वशिष्ठ जी कथे, देख भरत, जतेक भी बोलत हस ना, भगवान माने बर तैयार नहीं हे। आखिरी में का बोल दिस भगवान राम हा, भरत, ते जे बोलबे ना, मैं माने बर तैयार हों किहिस ना, सब देवता थर्रा गे, अब खतरा हे। एक से एक माया रचिन सज्जनों, लेकिन नहीं, ओतके बेर तुरंत तुरंत भरत भैया कथे, ना, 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 मोर परमात्मा अगर मोला कहे, ना, ना। भरत साफ साफ बोलिस, प्रभु, जेन में आप खुश रहो, मैं उही करे बर तैयार हूं। जब ये बात पटकिस ना सज्जनों, शांत हो गे सब। भरत, जेमे मैं खुश रहूं कहत हस ना, तो बोल, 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 का चाहिए? अब कुछ नहीं प्रभु, मोला सिर्फ आधार चाहिए। का? ओतेक बड़े राज हे परमात्मा, वो राज के मोला आधार चाहिए। तो परमात्मा का करिस? प्रभु करि कृपा पांवेरी दीन्ही, और सादर भरत शीश धरि लीन्ही। भगवान राम कथे, अब समझ गेंव भरत, तोर का कहना हे। प्रभु करि कृपा पांवेरी दीन्ही, और सादर भरत शीश धरि लीन्ही। जइसे परमात्मा राम कथे, भरत, ये ले, ले। का बोले तें, मोला पद नहीं चाहिए, पादुका चाहिए कहेस ना, मोला राज नहीं चाहिए, राम चाहिए कहेस ना, तो राम तो पिताजी के वचन के पालन करे बर इहां रही भाई, तोला पद नहीं चाहिए, पादुका ना, ए ले ले। जइसे परमात्मा राम कृपा करके अपन पादुका दिस सज्जनों, देखे भरत वो संत मोर दाई हो, वो पादुका पकड़िस अउ सीधा अपन सिर में धर लिस। सादर भरत शीश धरि लीन्ही। कोनो कोनो कथे ते कइसे बइहा हो गेस का जी? काय? अरे खड़ऊ दे तेला के मुड़ में रखबे? बोले हाँ, ये मुड़ में रखे के चीज हे। त मुड़ में काबर रखत हस गा? का चीज बर रखे हस जी? भरत कथे, देख, ओतेक बड़े अयोध्या नगरी हे ना, वो राज के भार बहुत ज्यादा हे। अच्छा, ये दीदी हो, अब तो जमाना तो बदल गे गा, बोल का करबे तें? ना एक हौला एमन ला पानी बोहिना हे, ना एमन ला हरदी मिर्चा पीसना हे, ना एमन ला आगी बुगी बारना हे, हैं? सरकार का वो गैस सिलेंडर दे दिस, चट ले मार, बंग ले आगी। कइसे दीदी हो, हैं? वो गाय गोबर, गाय गोबर तइसे झेल के बने तो, ओ हाथ ला सूंघथे जनु मन कहीं हो जाही तइसे भाई, हैं? नहीं त पहिली गोबर, छेना, फू, फू, अइसे करतिस त लटे पटे आगी जले। भरत भैया कथे, नहीं, वजन ला ये सिर में बोहिना। कइसे दीदी हो? एक हौला पानी बोहिना त कइसे बिन बेड़ाही बोही डरबे वो? हैं? गड़ही त नहीं गड़े, बिन बेड़ाही बोही डरबे, नहीं बोही सकत। ते बेड़ाही चाहिए नहीं। भरत भैया के कथन हे, गुरुदेव, अतेक बड़े राज के भार बहुत ज्यादा हे, ओकर बर मोला आधार चाहिए। ये खड़ाऊ मोर बर भार नोहे, ये खड़ाऊ अयोध्या नगरी के राज के लिए आधार हे, भार नोहे। ये बात ल सुनिस सज्जनों तो सब थर-थर कर लिस। वाह, वाह, क्या भरत अस रे भरत। हाँ, भरत भैया कथे, ये मोर अयोध्या नगरी के भार नहीं, आधार हे। और देख सज्जनों, क्या गजब के भरत भैया कथे, प्रभु, आप मोला दे देव ना। प्रभु कर कृपया भांवरी दीन्ही, सादर भरत शीश धर लीन्ही। और जइसे वापस होए लगिस सज्जनों, भरत भैया के आंख से आंसू बहे लगे सज्जनों। भरत भैया कथे, राम, देख, एक शर्त हे परमात्मा। का चीज के शर्त हे भरत? 14 बरस के बाद कहीं 1 सेकंड भी लेट करबे ना राम, ये अभागा भरत ल ते चिता म पाबे, जल के राख हो जाही। अच्छा, अतेक पान मत बोल ना भरत। नहीं, नहीं परमात्मा, आप समझत नहीं हो प्रभु। पानी के बिना जइसे मछली तड़पथे राम, एक पंख के बिना पंछी तड़पथे राम, वइसने ये अभागा भरत आपके लिए। काबर? मैं समझ गे हों राम, मोरे जनम सिया राम बनवासु। अगर ये अभागा भरत के जनम नहीं होतिस राम, तो वो दुष्टिन माना ये राज नी मांगतिस ना, आप ला यहाँ आना नहीं रहतिस। मोर जनमे होहे राम, तोला भुगताए बर, एकर कारण मिही हरों। भरत के बात सुनिस तो राम के भी आंख में आंसू आगे सज्जनों, आंख में आगे राम के। क्या बोली बोलथस भरत? भाई भरत, ते का बोलथस रे? मोर एक आत्मा ल छेद दिही रे भरत, मत बोल। भरत कथे, देख प्रभु, 1 सेकंड के लिए भी 14 बरस के बाद कोनो लेट करबे राम, ये अभागा भरत सिर्फ तोर और तोर ले जीयत हे, और कोई और के नहीं। और भरत के आंख से आंसू निकल गे सज्जनों, बोले लगे, चैन न आए, नींदिया न आए। ये राम, यहां से जाए बर जात हों राम, लेकिन नहीं, चैन न आए, नींदिया न आए। चैन न आए, नींदिया न आए। चैन न आए, नींदिया न आए। सारी रात नैनों में, सारी रात नैनों में राम समाए। सारी रात नैनों में, सारी रात नैनों में राम समाए। हाँ प्रभु। सारी अंग अंग में भर दिए तड़पन, बिन जल मछली जल रही ये तन। भर दिए तड़पन, बिन जल मछली जल रही। हे परमात्मा, तोरे बिना प्रभु जी, तोरे प्रभा राम जी, कुछ नहीं भाई। बोलिए भक्तवत्सल भगवान की। देखो मोर दाई ददा हो, रामायण में यहाँ तक बताथे संत मन कि भरत जी के चरित्र ल अगर आत्मा से गाबे ना, तो राम ला मजबूर होके तोर हृदय तक आना पड़ेगी। ये भरत के चरित्र हे सज्जनों, एकर जैसे समर्पण कोई नहीं करिस। सब संपत्ति रघुपति के आही, ये कहने वाला भरत साबित करके रख दिस सज्जनों। अउ जतका कन लेगे रहिन कथे ना, हम तो देखे ल नी गेन भैया, वहां तक किस्मत मोर नी गे दाई हो, लेकिन बताथे बड़े बड़े संत मन कि जतेक भी लेगे रहिस, का चीज लेगे रहिस हे, जेन राज तिलक के सामान लेगे रहिस ना, वो जब वहां राज तिलक नहीं, भगवान राम कहि दिस, नहीं, ये उचित नहीं है भरत, एला ले जा भाई। तो बताथे पूरा संत समाज वहां बैठे रहिन ना, वशिष्ठ महाराज जी और ज्ञानी जनक जी बोलिस, भरत, एला कहाँ लेके जाबे, कहाँ लेके जाबे? ये राज मुकुट के जरूरत राम ला नहीं है, बल्कि राम के जरूरत ये राज मुकुट ला है। भरत, यहीं डाल दे। अउ आज भी ओला भरत कुंड के नाम से जाने जाथे, अइसे बताथे मोर दाई हो। अउ जे वो भरत कुंड के दर्शन कर लेथे ना सज्जनों, फिर वही बात है, जग जप राम राम जप जेहि, भरत सरिस को राम सनेही। अंग अंग ले अइसे आंसू के धार निकले सज्जनों कि अंग अंग बिल्कुल घुरघुरा गे ओकर। वशिष्ठ कथे, वाह भरत, वाह वाह बेटा, अरे भरत, वाकई। अच्छा, भरत जी सज्जनों प्रयागराज में तुरंत सर्टिफिकेट मिले हे। तात भरत तुम सब विधि साधु। भरत, अउ साधु ल का चाहिए सज्जनों? साधु ल का चाहिए दाई? कुछ नहीं चाहिए साधु ला। ओला त काली बर का चाहिए, एकरो होश नहीं रहा है, ओला कथे साधु। एक बात और दूसरा चीज, भरत जी ना, वाकई बात है, अर्थ, धर्म, काम, मोक्ष सब त्यागे। सज्जनों, अयोध्या असन नगरी ला देख के दोनों भाई फुटबॉल की तरह दोनों तरफ मारत हे। आज हम संपत्ति बर ना भाई भाई ककरो जान ले देथन। ये रामायण हमला का सिखाथे मोर दाई हो? मैं आपो मन से निवेदन करत हूँ, कहे जाथे छत्तीसगढ़ी में जो बोलथे ना, चार कुरिया कहाथे, चार कोठा कहाथे, तहन घर फूट जथे गा। घर फूटथे तेकर कई कारण रथे, कई कारण रथे मोर दाई हो। लोग लइका मन ला हम संस्कार नहीं दे रहन, तेकरे परिणाम हे। एक दूसरे के बात ला समझे के कोशिश नहीं। अच्छा, एक बात बहुत अच्छा बोले सज्जनों, कोन बोले, का बोले? आओ देखो। अब के जमाना में नहीं जाने दाई ददा ला। किसे गा? हैं? हमें, हमरे औलाद हमला सिखोथे भाई, ते नहीं जानस गा। ये का नाम की सुतई आगे नहीं कर, परिणाम तो देख ले। सुतई माने समझ नहीं दाई हो। ये, हैं? मैं एक घटना बताहूँ आप ला रे। अब के जमाना में नहीं जाने दाई ददा ला, पथरा के पूजा करे ले जात गा, पथरा के पूजा करे ले जात गा। अब के जमाना में नहीं जाने दाई ददा ला, अब के जमाना जमाना में नहीं जाने दाई ददा ला। पूजा करे जाथे गा, बंदरा के पूजा करे जाथे गा। हाँ जी, अब के जमाना में नहीं जाने दाई ददा ला। अब के जमाना में नहीं जाने दाई ददा ला। बंदरा के पूजा करे जाथे गा, पूजा करे जाथे। अरे, दाई ददा के पाँव पर के घर ले निकल गा, तोर काम कहीं नहीं बिगड़े बेटा। फालतू बात करथस यार। अच्छा, थारी में फूल अउ बाती धर के शिव मंदिर मा जाथे जी। थारी में फूल अउ बाती धर के शिव मंदिर मा जाथे जी। हाँ जी। थारी में फूल अउ बाती धर के शिव मंदिर मा जाथे जी। ए, थारी में फूल अउ बाती धर के शिव मंदिर मा जाथे। अउ पथरा के देवता कहीं बोले न बताए, रो रो के बिनती सुनाथे जी। पथरा के देवता कहीं बोले न बताए, रो रो के बिनती सुनाथे जी। घर के महतारी ला नहीं पूछे कोनो भैया रे। राधा, गौर करो सज्जनों, गौर करो बात ला। कारी पसीना चुचवा के दाई अउ ददा नौकरी चाकरी करके, ये संचालक गुरुजी मन बहुत अच्छा बताथे बात ला। एक महतारी पर घर के पोछा करके, पर घर के गोबर कचरा करके, पर घर के बर्तन मांज के, चार झन औलाद ला पाल के दिखा देथे सज्जनों। छोटे ले बड़े नहीं, एक ले दू करके दिखा देथे। मगर चार चार झन भुजंगर औलाद होके ना, एक सियान दाई ल नहीं पाल सकन। बता, हमर कतका बदकिस्मती हे। का बोलत हो सज्जनों, समझ में आथे कि नहीं आथे, हैं? एक दाई पर घर के पोछा करके, पर घर के गोबर कचरा करके, पर घर के बर्तन मांज के, हमला छोटे ले बड़े करके हमला एक ले दू कर देथे, लेकिन हम चार भुजंगर औलाद होके भी एक दाई ले दू वक्त के भोजन दे बर जिया करत नहीं पाल सकन। कतना बदकिस्मती सज्जनों, हैं? कारी पसीना चुचवा के दाई अउ ददा सज्जनों, छोटे ले बड़े करके नौकरी चाकरी देवा देथे, 60,000, 70,000 के तनखा। अभी मैं प्रमाण देत हूं आप ला। अतका झन में कोन कोन गे हो भैया? बंजारी मंदिर रायपुर के, वहां लिखा हे, मैं 5 साल पहली भी गे रहे हूं, ये साल अउ गे रहे हूं रामायण में, मैं पढ़ के आया हूं। का लिखे सज्जनों? मैं बार बार निवेदन करत हूं ना, बार बार, ये करके चिल्लाय ल कुछ नहीं हो यार। हाँ, झन भूलो माँ बाप ला, इतना चिल्लाई चिल्लाई, अउ घर में जाके देख, घर में जाके देख बेटा, थरथीर थरथीर करत दाई पानी लानत हे, धकधिक धकधिक करत ददा लकड़ी लानत हे, तीन आंसू रोत हे तब भोजन करत हे। अउ वो 70,000 के तनखा वाला, हाँ, क्या दीवान में बैठे, कलर टीवी लगे हे, गजब के रिमोट चपकत हे, ही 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 करत हे अउ खात हे। अउ जब बकायदा नवरात्रि के दिन आथे ना, त चुनरी धर के कहाँ जाथे? बंजारी मंदिर। कामे? वो माता राम में चढ़ाए बर। क्या गजब हे रे भाई, मैं नमन करथों वो बंजारी मंदिर के समिति वाला ला। लिखे सीधा सीधा बैनर में, देखो माता जी के लिए बहुत कीमती चुनरी लाए हो, कहीं ऐसी बात तो नहीं ना कि घर की माँ एक साड़ी के लिए तरस रही है। लिखा है कि नहीं लिखा है? कैसे गुरुजी, केयर करे कि नहीं करे आप? हाँ? ब्रह्मा के रेखा है मोर दाई हो। ते चुनरी, मैं कथों चुनरी, चुनरी अंधरा, ये तो टोटल कतर के चढ़ा देबे ना, तब आशीर्वाद नहीं देवो। हाँ जी। असली महतारी, असली देवी तो घर में बइठे हे। जे तीन आंसू रोथे सज्जनों, तीन आंसू। घर के महतारी ला नइ पूछे कोनो भइया रे, घर के महतारी ला नइ पूछे कोनो भाई रे, पर लगही तू बना ले ना, पर लगही तू बना ले ना। आज के जमाना में नइ जाने दाई ददा ला, आज के जमाना में नइ जाने दाई ददा ला। बोलिए भक्तवत्सल भगवान की। ए दाई ददा हो, मैं एकदम सच्चा घटना बतात हों, देख। ये भरत देख, ओकर बाद देखो आप। बिल्कुल सच्चा घटना बतात हों ना, मैं शुरू से बोले रहेंव, मोर का प्रमाण होथे तेला बोलत हों। अतका झन में खैरागढ़ कोन गे हो भइया? चल, मैं समय से बंधे हूँ, मैं ज्यादा लेट नहीं करूँ। खैरागढ़, देखो दाई, मैं 12 महीने में घूमत हों दाई हो, आप सबके आशीर्वाद से। आज मोला 28-29 साल हो गए, परमात्मा के कृपा से मंच में बइठत मोर उमर गुजरत हे। अइसे बात नहीं हे, मोर जोड़ीदार मन घलो अइसने हरे, इकर उमर मन ला देख लो। हैं? त खैरागढ़ कर एक ठन पासल खैरा नाम के गांव, सुनत रहो दीदी हो। खैरागढ़ के ठन पासल खैरा नाम के गांव, पिछले साल के दिसंबर महीना के बात हे, छट्ठी में जाना रहिस। दू झन संगवारी ल केहेंव, "चलो जी, रामायण में जाहू का?" कोन गांव? इधर हर छटर चाहिए बजाथे का, लइका मन बंद करा दे गुरुजी। कोन होती देखो, ओ लइका मन ला समझात हों। तब कोन गांव? पासल खैरा। त हाँ, कतका बेर आबो? मैं केहेंव नी आन। त काबर नी आन? मैं केहेंव उहिंचे रबो। त काबर रबो? मैं केहेंव बिहान दिन अउ कार्यक्रम हे, जइसे आज मोला इहिंचे सुतना हे, आज मैं सुतहूँ, इहें सुतहूँ तब तो मैं 10, 10:30 बजे बघमरा मंच देना हे मोला, बालस आगे, है ना, ओती जाना हे। त काबर सुतबो? मैं केहेंव बिहान दिन कार्यक्रम हे। कहाँ हे? मैं केहेंव बोईडीह में। त कते कर हे बोईडीह हा? मैं केहेंव चिचोला से लगे छुरिया, अउ छुरिया से 10 किलोमीटर बोईडीह। बोईडीह में पूरा बस्ती मिला के कोई कार्यक्रम रखे रहिस मोर दाई ददा हो, मोर मंडली बला रहिस हे। त उहिंचे जाबो? हाँ। त का कहे मन? त दू दिन में आबो गा? मैं केहेंव, हाँ जी, दू दिन में आबो। त दोनों संगवारी का कहे? वाह, दू दिन में आबो कथे रे भइया, कोन तमाशा करे ल जाही? मैं अभी तमाशा करे ला हों दीदी हो? बता भाई, हैं? तमाशा करे ला हों गा? निगिन, दोनों निगिन। मैं कथों मत जा, जा। हमन गेन। बढ़िया उहाँ छट्ठी रामायण पढ़ेन, उहिंचे रुकेन, बिहान दिन बोईडीह गेन, कार्यक्रम देन, अब तीसरइया दिन अब आए, तरिया नहाय ल गेंव दीदी हो, तरिया नहाय ल गेंव ना, त एक झन संगवारी पूछ परेंव, दूसरा संगवारी हे, कज्जी ओ दिन यार, मैं हो मतलब केहेंव यार रामायण में, वाह, ते नी जानत हस भइया, कथे, कइसे जी? जे दिन ते गे ना पासल खैरा रामायण में, हाँ, उही दिन ते हमर राजिम कर कार्यक्रम होइस जी। काकर जी? उही टूरा नी जाने वाला, सीमा कौशिक के। अच्छा, उही देखे ल गे रहिस गा? हाँ। रा रा, देखो दीदी हो, मैं नी कहत हों आपके लइका मन समझदार नहीं, नी कहत हों। अच्छा, आपे मन बताओ, चलो, बेटा के जब बिहाव नी हो रहय, ओकर बाई नी आ रहय, त ओकर जोखा कोन करथे? आपे मन तो करथो का दीदी हो? हैं? कपड़ा लत्ता ला आपे मन साफ करथो, मोर बेटा काम में जाही कि टिफिन आपे मन तैयार करथो, लइका बढ़िया नहा के आथे, तेल फूल चुपरथे, भोजन करथे, कपड़ा पहिनथे। मैं आप सबके आशीर्वाद से छत्तीसगढ़ नहीं दाई, मैं छत्तीसगढ़ से बाहर भी जाता हूँ। अभी हम कहाँ गे रहेन गा? चंद्रपुर, जे हमर छत्तीसगढ़ से कम से कम 450-500 किलोमीटर ऊपर हे, उहाँ गे रहेन। मैं दुनिया भले घूमत हों दाई हो, लेकिन अभी जो ये झपोली कटिन वाला जो लइका हे ना, का कहूँ मैं, झपोली कटिन वाला वो, हैं? ये अलग, अउ तीन ठन दाग अलग रथे भाई, तीन ठन दाग अलग से। हाँ, ये माइक वाला भइया तो बढ़िया हे गा, फेर गांव के नाम ला फेर नहीं बता देथों, चल। पतोरा बस्ती गे रहेंव दीदी हो, उहाँ छट्ठी रामायण पढ़त रहेंव ना, छट्ठी रामायण पढ़े ल गे रहेंव, त वो जो माइक वाला रहे ना, झपोली कटिंग अलग, तीन ठन दाग अलग, अउ चेथी में ढेरा खपौरा हे, वो फेर खा जीते त उही जाने। हे भगवान, मैं एक झन ला पूछ परेंव, कस गा, ये दाग ह का चीज के हरे जी, तीन ठन दाग रथे ते का चीज के? वो, ते नी जानस गुरुजी? कथे, नी जानों रे भैया, मैं काला जानहूं यार। अरे नी समझस ते हा? अरे मैं काला बताओं? कथे, कैसे जी? ये तीन ठन जो दाग हे ना, तीन-तीन ठन दाग, हाँ, वो का चीज हे? कहे, वो जुआं रेंगे के हाईवे रोड हे, अइसे कथे। हे भगवान। अब के जो लइका ना, मैं समझ बता ना दीदी, बढ़िया नहा के आही, तेल फूल चुपरही, भोजन करही, कपड़ा पहिनही, मगर कपड़ा कैसे पहिनथे अब के लइका मन ना, मोला समझे नहीं आय। हाँ, कैसे पहिनथे वो फुल पैंट ल उही मन जाने भाई, वो पाछू डहर बोचकेच परत रथे फुल पैंट। मैं गलत बोलत दीदी, हैं? पाछू बोचकेच परत रथे। अच्छा, वो रेंगथे त मोला शंका हो जाथे, कहीं हो गे का रे? अलकरहा तो रेंगथे ओकर रेंग। कैसे गुरुजी, गलत बोलत हों गा, हैं? अलकरहा रेंग, कहीं हो गे का रे? मैं कहत, हे भगवान, बड़ा विचित्र भाई। अच्छा, ओला काम में जाना हे ना, काम में 8, 8:30 बजे जाना ना दीदी, टिफिन लाही, साइकिल में अरोही, फ्लास्क के चढ़ही अउ पैडिल मारे के पहिली आप देख लो। ये मैं कहत रहेंव ना, ये सुतई, ये कमती खतरा कथस ये सुतई ते। पैडिल मारे के पहिली एला निकालही, अच्छा, बटन चपके पहिली आप मन देख लो। ये मोबाइल से लेके कान तक ना दू ठन नेरवा अलग से रथे। रथे नहीं नेरवा, सादे नहीं त करिया वाला रथे नहीं वो, रथे नेरवा, हैं? अच्छा, ये बटन चपकही, राम। देखो, ये 15,000 के मोबाइल हे भाई, मैं बतात हूँ। ये किशोरा बस्ती में ना युवक युवती बर अउ 80% बर, एक दू झन बर नहीं बोलत हों भाई, 80% अगर होही ना, अगर होही ना, त मैं बिल्कुल दे दूं भाई। कैसना 80%? अब सुनत रहो। चल, बटन चपका गे होही, चलो बताओ। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। हे? कोई युवक युवती में मिलही का? नहीं पास। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस, हे? नहीं पास। बड़े बिहनिया 8, 8:30 बजे ओला काम में जाना हे, बेरू चढ़े रथे, बस गा ये बटन चपकिस, ते सुन ले भाई, हाँ, सपना आथे वो, तोर झपाबे कोनो कर रहे ते झपाबे, यहा दिन मान तो सपना आथे रे, हैं? दुनिया सुतथे ते सपना आथे गा, यहा दिन मान सपना, सब बोजा जबे कोनो करथे। मैं कथों बेटा, तो सपना देखना हे ना, तो माया के बजरिया के मत देखना यार। ते श्रवण कुमार की तरह सपना देख, हैं? कैसे दाई दीदी हो? अमर होगे बिचारा, आ दाई ददा के सेवा करके, अउ वो गायक, अरे, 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 वाह, मैं नमन करथों बाबा अइसन गायक ला, क्या गजब गीत गाए। हाँ, हाँ, चलो ठीक हे, बस इही ल पूरा कर देथों। का गजब के गीत गाए हे। अंधेरी अंधेरा दाई ददा ला, वाह, वाह, वाह। अंधेरी अंधेरा दाई ददा ला, तीरथ धाम करा दिए रे। जीते जियत तैं सरवन बेटा, पुण्य कमा लिए रे। खैरागढ़ कर हे दाई खुशियारी नाम के गांव, तीन घांव गे रहेंव, छट्ठी म चौथइया फेर बलई गेंव। ते एक झन लइका हे, जौन हे, बस चालू करत रहेन। गुरुजी कथे, "काय जी?" "ए बखत श्रवण कुमार के कथा कबे गुरुजी?" मैं केहेंव, "मैं ते एक कन दे हे यार।" "नहीं तभो ले कबे।" मैं केहेंव, "चल, बचपन में अब्बड़ पाठ करेंव मैं श्रवण कुमार के।" केहेन श्रवण कुमार के कथा दीदी, 2.5-3 घंटा रामायण पढ़ेन, ओकर बाद में मस्त सोहर गीत गाएन, सोहर गीत गा के ना, बस विसर्जन करके भोजन करे ल बइठत भर रहेन वो, फेर अइस वो लइका, "गुरुजी, पाँव परत हूँ।" "खुशी रह भैया।" "अभी श्रवण कुमार के कथा केहे गुरुजी, मोर अंग अंग में भींग गे गा।" "अच्छा, अच्छा, अच्छा, बढ़िया भैया।" "अउ ना गुरुजी, मैं बिल्कुल ठान लेंव।" कथे, "का ठाने भैया?" वो कथे, "गुरुजी, आज से मैं बिल्कुल ठान लेंव, आज से ना मोर दाई ददा के सेवा में श्रवण कुमार की तरह गुरुजी।" अरे वाह, गजब सुने बेटा रे। अब के लइका मन नी समझे जी। तहान का कथे वो, "लेकिन एक समस्या हे ना गुरुजी मोरो करा।" मैं केहेंव, "का समस्या, बोल भाई?" तो कथे, "गुरुजी, मैं श्रवण कुमार बने बर तैयार हों ना गा, लेकिन ना समस्या मोर भारी हे।" मैं केहेंव, "बोल तो सही गा, बोल ना भाई, हर समस्या के निदान हे।" तो लइका का किहिस दाई हो बताओं, "मैं श्रवण कुमार बने बर तैयार हों ना गुरुजी, लेकिन ना हमर दाई ददा मन अंधरी अंधरा नइ हे ना गा।" मैं कथों, "ओकर आँखी ल कोचक दर तहन करबे।" "वाह रे श्रवण कुमार, बता, आँखी दिखत त ये हाल हे गा, हैं? वो करही गा? वाह रे वाह, एक से एक दुनिया में आदमी गा, मन सोचे ल पड़थे। चलो, हे समय? ये होही कभी तब। हाँ। अब समय देतेच हे ना, तब पूछ ही लेथों, पूछे बर तो आए हँव। मैं शुरू से बोले रहेंव, बताहूँ कम, पूछहूँ ज्यादा कहे रहेंव। अब ओ, ये दीदी हो, ये रामायण मंच, चलो बताओ। ये बुंगुर बुंगुर हरियर लाल बरथे भर धुन कहीं गोठियाथे वो? संचालक गुरुजी त बतात होही वो। गोठियाथे? कइसे गोठियाथे? ये बरथे भर का? हाँ, नहीं, बरे भर नहीं गोठियाथे, नहीं सुने का वो? चल, मैं जल्दी बता देथंव। हरियर मने खाओ पियो ऐश करो मेछराय वाला तो हे, मगर पक्का होगे ता। पक्का मने सोच ले, पक्का फर ऊपर लगे रही ना, कब बदले गिरही ना, कोई ठिकाना नहीं। अच्छा, एक बात तो थोड़ा ध्यान रखो, भैया मन ला कहत हंव, दीदी मन ला नहीं। देख भैया, हर चीज के पक्का ना सब ला सुहा जाथे, मगर ये शरीर के पक्का कोनो नहीं सुहाय भाई। पक्का आमा हम खाबो, अउ ये शरीर पाक ता, शरीर जब पाक जाथे त सज्जन, हैं? आँखी झेंझरा पर गे, दांत ह टूट गे, न्याम न्याम ऐसे करत हे, मांस कोचर गे ना, त श्रीमती घलो टार भाई ते अलकरहा दिखता, तब उसने दिखत रहे गा, सदा दिन उसने दिखत रहे जी। बतान में मैडम तक नहीं भाय भाई, बड़ा दुख के बात हे, हैं? अउ ते जान ले, जब होइस ना, तो तोर सिर पकड़ा गे। अउ ये लाल मने खतरा, लाल मने खतरा, खतरा मने आँखी कान लड़े ऊपर जा। हाँ जी, संचालक महोदय, इहाँ के ला चपकही बटन ना दीदी, त किशोरा मंच ले उतरहूँ, ऊपर वाला चपक दिही सदा दिन भर। ये पंचामृत के बेरा मान के चलथों मैं। चलो, एक छोटकुन भजन, फिर आपसे सादर विदाई। राम नाम के सुमिरन कर ले, बेरा निचट करारी हे। मैं नहीं कहत हंव, ये कहत हे, आइए, आइए। अउ बने जतन के रख ले रे पगला, ए तन हर घलो उधारी। पानी भरे खा ले सज्जनों, कुछ तो नाम कमा ले, लपट झपट ले बच के प्रभु से प्रेम लगा ले। जांगर हमर चलत हे संगवारी, त बेटा बहू मन भावत हे, हमर कमाई ल कुटुम कबीला कुटुर कुटुर खावत हे। जे दिन तोर जांगर थकही ना, सुताही खटिया में लेग के, तीर में तोर कोनो नइ आय, जाही दुरिहा ले देख के, हाँ गा, फलाना बीमार पर गे जी, या। अउ दाई दीदी मन आही ना, ओ, अइसा चटका बजाही ते थर्रा जबे ते। हाँ जी, हाँ, हाँ। सिल के संग में जइसे लोढ़ा घुरथे ना, वइसने मनखे के उमर पुरथे भइया, उपराहा नइ पुरे। बुढ़वापन में कुकुर बरोबर भूंकत रहिबे कुरिया ले, अउ 10 भाखा ल हुत कराही ना, त काय? अइसे कही बेटा बहू मन दुरिहा ले, हाँ, किरिर किरिर करथस डोकरा, अउ खावत तोरे चीज ला। संग में तोर कहीं नहीं जाए एक ताग के डोरी, आखिर में पछतावत रहि जबे, हो जही दांत निपोरी। कब? ये पिंवरा के लाल होही तब। न दौलत रहेगा, न माल खजाना। न दौलत रहेगा, न माल खजाना। कफन ओढ़ कर सबको मरघट जाना। कफन ओढ़ कर सबको, कफन ओढ़ कर सबको मरघट जाना। अब ये दीदी हो, इहाँ एक आध झन अजर अमर आदमी का वो खिसोरम जे मरबे नहीं करे। नहीं हावे का कथों वो, हमरो गोजी म नहीं। मैं सोचथों गा, रावण के पेट में अमृत रिहिस कथे, ते पट ले मर गे भगवान, हैं? हमन तो यूरिया खातू वाला चौन ला खात हन। कोई खैरियत हे? हैं? अच्छा, जियत ले अब्बड़ प्रेम गा, हाँ। जियत ले अब्बड़ प्रेम, आगू के आगू, पाछू पाछू सबो के लगे जी। मोर कोनो चीज छूट गे ना, ओ माया मने श्रीमती, आहा, मैं का करों राजा, आय मोर जोड़ी। मगर रोथे ततके बेर चेत करहू भई आप मन। आहा, अइसे रोवत रथे ना, ये मन रोथे ना दीदी मन ना, इकर आँख पुर पछवा रथे यार, इकर नाक पुर जल्दी अगवा जाथे। कितना तीर में रथे, इही मन जाने थे। कतना तीर में रथे वो, हैं? आहा, जा, अरे। ये जी, काय गो? अरे रोते रही धुन। चइली उइली बन गे गा? वाह, नी बने हे गा। कि रोते, कइसे कथे बेटा? कथे, चइली बनाय ल कथे दाई। कि रोही, ये बेटा, चइली बना के लेगथे ते बांस ला उही डहर बार देथे बेटा, नी नाने। नवा बांस ला झन कतरबे रे, 200 रुपया मुड़ी हो गे हे बेटा। तोर बिहाव बर मड़वा काम आही बेटा। फेर रोही। इहां ले उहां लेगेच के बेटा। घुनहा मुनहा बना देन रे। मैं सोचथों गा, जियत ले यार बड़े बड़े घर दुवार बनाथन, खेत खार लेथन, नहीं, मरे के बाद एक बांस के पुरती नी होन भाई, बड़ा तकलीफ। अच्छा, बोकरा ल कते कर पूछथे, बीच दुवार में। अउ का कही, अरे कोनो आय मत, भीतरी कुरिया म भीतरा दे। हव जी, अउ मनखे के परान कहाँ छूटथे? भीतरी कुरिया में। हव, गोली दवाई खवावत, सूजी पानी लगवावत गा। अउ जइसने मरबे ना, तुरते चाहे दुवार में उतार देथे भाई। बोकरा के पुरती नी होन यार, तिहां ल ओड़ाल देन भाई, हम देखथन ते। मैं गलत बोलत भैया? हैं? बोकरा के पुरती नी होन भाई। हाँ? अच्छा, जियत ले ना तो दू आदमी नी मिली, नी मिली। मरे के बाद चार आदमी फोकट में आ जाथे गा। लेगो, लेगो रे, पाटो भूंजो या। अउ चार झन जब उठाय जाही, ततके बेर ना, किकरोत रही। ये ददा हो, कथे, "काय सियान, काय?" दे ददा, हर्रत भर्रत झन उठाहू ददा, कला से उठाहू ना। हव जी, बने काहत बपरी हे। जियत ले भारी प्रेम करिस गा, मर गे तिहां देख ले कर प्रेम ला, हर्रत भर्रत झन उठाहू ददा, कला से उठाहू। उसने कथे जी, ओकर केहे के अर्थ अलग हे, नी समझत हन हमन। वो का कहत हे, हर्रत भर्रत झन उठाहू ददा, कला से उठाहू। काबर? चइली बने घुनहा बांस के इही कर मत टूट जा। तेकर सेती बोलत हों, प्रेम में नहीं बोलने वाली, समझे? ये स्वारथ से समझा। वही बांस की एक डोली सजेगी। वही बांस की एक डोली सजेगी। वही बांस की एक डोली। मिले चार कंधों से अर्थी उठेगी। मिले चार कंधों से अर्थी। मिले चार कंधों से अर्थी उठेगी। मिले चार कंधों से अर्थी उठेगी। नहीं कोई साथ जाने का। आज तक कोनो मरथे तेकर संग जाथे कोनो वो? नी जाय। उही कर कका, उही कर काकी, उही कर मामा, उही कर मामी, उही कर बेटा, उही कर बहू, उही कर नाती। मरइया अकेल्ला आहे, अकेल्ला जाथे सज्जनों, संग में कोई नहीं जाय। ये जीव के अगर सच्चा साथी हे ना, तो सिर्फ और सिर्फ ईश्वर हे सज्जनों, कोई नहीं हे। नहीं कोई साथ जाने का।